बाखं न्यंमि पासापिं, म्हिगः ध्वंचिलाचि बाखं ब्वना। उगु बाखं अप्वःसित प्रभावित याःगु खनेदत। गुलि गुलिसिनं थ्व जिमिसं नं न्यना, न्हापा अजिं कनातःगु, न्हापा जिमि निनिं कनातःगु, जिमि मां नं कनातःगु धयागु चाहिँ नि अन कमेन्ट नं वःगु दु। अप्वःसिनं चाहिँ नि ल्वःमने धुंकूगु बाखं हानं छकः न्यने दत धकाः चाहिँ नि म्हिगःया बाखं चाहिँ नि साप हे लोकं ह्वाःगु खनेदत। आः थौंया बाखं नं उलि लोकं ह्वाःगु मखुसां चाहिँ नि थ्व छपु नं पुलांगु पति तसकं चले जूगु पति मेगु बाखं हे खः। थ्व बाखंया नां दु न्हय्म्ह तःकेहेँयागु बाखं। आः न्यने न्हय्म्ह तःकेहेँया बाखं। छगू देशय् ज्यापु छम्हय्सिया न्हय्म्ह म्ह्याय्मचात दये धुंकूम्ह कलाः सित। अले वं मेम्ह कलाः ब्याहा याना हल। लाबला दसेंनिसें कान्छीम्ह कलाःम्हय्सिया न्ह्यसु म्ह्याय्पिं साप हे मयल। वं चानंनिनं थः भाःतम्हय्सित न्ह्यसु म्ह्याय्पिनिगु जक चुकुलि याइगु जुल। कलाःयागु खँ न्यनाः बौम्हय्सिं नं थः मचात स्वये हे मयाः वल। अले छन्हु चिरुमांम्हं साप हे चुकुलि यात। जुजुं जुजुं चिरुमांयागु जालं बौम्हं व मस्तय्त वाये यंकेगु मतिइ तल। छन्हु बहनी म्ह्याय्पिन्त सःताः बौम्हय्स्यां "ए मस्त, झीपिं प्याखं स्वः न्ह्याः ला?" धाल। मचातय्सं छु स्यू, "न्ह्याः न्ह्याः, जि नं वये, जि नं वये" धकाः खुब लहर यात। बौम्हय्स्यां "नु नु" धकाः न्हय्म्ह तताकेहेँपिन्त ब्वना यंकल। ववं ववं इपिं छगू जंगलय् थ्यन। अन छगू फल्चाय् बाय् च्वन। बहनी जुइवं बौम्हय्सिनं "ए मस्त का, सकलें थन द्यँ, जि नं द्यने, कन्हय् न्हापा नं दनाः प्याखं स्वःने मानि" धकाः फुक्क मस्तय्त थ्यन। पलख जाय्काः मचात सकसियां न्ह्यः फुं फुं वय्कल। अले बौम्हय्स्यां "आः थथें त्वःता वं धायेवं लँ सीकाः थुपिं छेँय् लिहां वइ, छु यानाः त्वःता थके धकाः बिचाः यानाच्वन। बिचाः यायां इमित मिखा कने मजिकाः थके माल धकाः फुक्क मचातय्गु मिखाय् झौलिं तिकाः बौम्ह छेँय् लिहां वल। अले चिरुमांम्हय्सिया आः तिनि याउँसे च्वन धकाः आनन्दं च्वनाच्वन। अन जंगलय् फल्चाय् द्यनाच्वंपिं मचातय् न्ह्यलं चाल। अय्सां इमि मिखा धाःसा कने मज्यू। "यः तता, जि मिखा कने मज्यू" धकाः छम्ह हाल। मेम्ह नं "जि नं मिखा कने मज्यू, गथे?" धकाः हाल। अथे हाहां सकलें न्ह्यलं चाल। सुयां हे मिखा कने मज्यूगु इमिसं सिल। "यः अबु, यः अबु" धकाः सःतल। अबुं हं मधाः। अले इमिसं "का, झीत प्याखं स्वयेगु धकाः त्वःतयाः अबुं वाये हःगु" धकाः सीकाः मचात साप हे ख्वल। थुगु प्रकारं बानी तक ख्वं ख्वं आखिरय् मचातय् नये पित्यात, लः नं त्वने प्यचल, मिखां धाःसा खंगु मखु। पचि पचि यायां इमिसं व फल्चाय् लः थल दइ ला धकाः माः जुल। छथाय् कुनय् लाक तताम्हय्सिनं चायागु ग्वःपु छगः लुइकाः काल। व हे ज्वनाः आः लः गन काः वने धकाः हाहां हाहां ख्वख्वं जंगलय् माः वन। जंगलय् बिचय् हिति छरालं झ्वाल्ल लः हायाच्वंगु ताय् दयावल। व हे शब्द न्यनाः हिति धाः हाःपाखे वनाः लः फयाः काल। व ग्वःपु धाःसा पिने ह्वःगंगु जुयाच्वन। इमिसं थ्व खँ मस्यू। गबय् ति लः फयाच्वनं नं लः मजाःगुलिं अन क्वः छम्ह वयाः "गबय् ति लः फलं नं लः मजाः" धकाः हाः वल। क्वः हाःगु इमिसं बांलाक हे ताल। क्वः हाःगुलिं जकं लः मजाःगु ला धकाः इमिसं पचि पचि यायां स्यू स्यू हाहां क्वः ख्यानाः जुल। अले आखिरय् तिनि इमिसं ग्वःपुचा ह्वःगंगु धकाः थुइकाः काल। अले ग्वःपुचा अनं तुं वांछ्वयाः धिक्कार धिक्कार धाधां इपिं तःकेहेँपिनि खँ ल्हाल्हां "आः झीसं मिखां मखंकं नये दइ मखुत" धकाः इमिसं साप बिलाप यानाच्वन। "आः थथे च्वनाच्वनाः छु याये, नसानी माः वने माल नु" धकाः सकलें अनं वन। न्ह्याथे यानाः नं मिखां निं खंके माल धकाः बिचाः यानाः थःथःगु ई मिखाय् तयाः प्याकाः माः बुइकाः भति भति यायां मिखा खने दयावल। अले छम्हय्सियां धाल, "यः तता, यः तता, जि ला भति भति खने दयावल।" हानं मेम्हय्सिनं "यः तता, जि नं खने दयावल" धाल। थुगु हे प्रकारं फुक्कसिनं कोसिस यायां बांलाक हे मिखां खने दयावल। अले इमिसं "झीत ब्वां मिखां खने मदय्काः थन वाना थकेत हे झौलिं मिखा प्वाः तिना थकूगु खनी" धकाः सीकाः काल। "आः थथे यानाच्वनाः छु याये, नयेगु सामान निं माः वने माल नु" धकाः सकलें अनं नसा माः वन। वं वं छथाय् जंगलय् इमिसं विशालगु दरबार छगू खन। छेँ खनेवं अन वनाः फ्वनाः नये का धकाः मतिइ तयाः व छेँपाखे स्वः वन। अन थ्यंसेंलि इमिसं व छेँ बिल्कुल सुनसान जुयाः हाःसः हिसः मदुगु व खापा लुखा नं फुक्क हे ध्वाखा थें चालाच्वंगु खन। इमिसं अन तले थाहां वनाः क्वथा क्वथा पतिकं थाय् थासय् द्वांप्यां जुयाः स्वः जुल। अन छेँय् लुँयागु स्वाहाने व सिँयागु स्वाहाने इत्यादि फुक्क हे दुगु जुयाच्वन। व खनाः इपिं फुक्कं गजब जुयाः स्वाहाने थाहां जुयाः स्वत। हाकनं क्वथा पतिकं दुने वनाः स्वः जूबलय् गुलिं क्वथाय् हिरा मोती, गुलिं क्वथाय् लुँचुं आदि इत्यादि मू वंगु धन सम्पत्ति खन। आखिरय् छगू अत्यन्त बांलाःगु जंगलय् हिरा मोती जडित यानातःगु क्वथाय् छम्ह तःधिकःम्ह माकः मस्त जुइक द्यनाच्वंगु इमिसं खन। हाकनं वया माकःया न्ह्यःने तःपाःगु थाय् बुइ दंक धौबजि वाला तयातःगु खन। इमिसं पित्याःगु च्वकय् खुब हर्ष जुइकाः न्हय्म्ह तःकेहेँनं नं वनाः धमाधम धौबजि नल। अले धौबजि ब्याक्क नये धुंकाः छप्यःचा बाकि दनिबलय् नल धकाः माकलं सीकी धकाः झ्यालं नःगु धाय्‌केत झ्यालय् छप्यः धौबजि तिकाः वन। माकःया न्ह्यलं चाय्‌काः धौबजि नये धकाः स्वःबलय् धौबजि छतिं मखनाः जिगु धौबजि सुनां नल धकाः छचालं चाचाः हिलाः स्वः जूबलय् झ्यालय् छप्यः तिकातःगु खनाः थ्व हे झ्यालं नल जुइका धकाः झ्याःयात खुब सास्ती यानाः स्यंकाबिल। कन्हय् खुन्हु नं व माकःचिया अथे हे धौबजि वाला ठिक्क यानाः द्यनाच्वंबलय् व हे तःकेहेँपिं वयाः न्हापा थें हे न्हय्म्हय्‌सिनं नं इनाः नये धुंकाः इमिसं धौबजि थामय् किका थकल। माकःचिया न्ह्यलं चाःबलय् हानं धौबजि बेपत्ता जुयाच्वंगु खनाः मुरमुरय् जुल। सुनां नल धकाः माः माः जूबलय् थामय् धौबजि किनाच्वंगु खनाः हाकनं वं थांयात धुमधामं तं दिकाः पालाबिल। अथे हे वया कन्हय् खुन्हु नं न्हापा लिपा थें यानाः धौबजि नये धकाः स्वःबलय् मदयाः माः माः जूबलय् तुफि किनाच्वंगु खन। तुफियात नं म्वय् म्वय् हिकाः नचुक स्यंकाबिल। आः ला तःकःमछि जुल। थौं ला मनःसें त्वःती मखु धकाः यक्व दय्‌क धौबजि वालाः द्यन। हानं अथे हे तःकेहेँपिं वयाः फुक्क नयाः गनकिके गनकिके जुयाः व माकःयागु न्हिपनय् तीजक किका थकल। माकःया न्ह्यलं चाय्‌काः स्वःबलय् धौबजि मदुगुलिं वाकु छिनाः चाः हिउहिउं मालाः स्वःबलय् थःगु हे न्हिपनय् किनाच्वंगु खन। ए, थ्व हे जिगु न्हिपनं जिगु धौबजि नयाच्वंगु खनी का धकाः साप हे क्रोध मूर्ति जुयाः न्हिपंयात बाकि तये मखु, चिकनय् पुकेगु धकाः तं पिकाल। अले तःग्वःगु खासि छगलय् चिकं ग्वारा ग्वारा दाय्‌काः उकी थःगु न्हिपं तीजक थुन। थःथम्हं तुं छकः छकः आपु आपु हाल। हाकनं नयेबलय् जा माक्व, नयेबलय् जा माक्व धकाः लिसः बीगु यात। अथे हां थःगु न्हिपं टुपुलुक्क टुपुलुक्क चिकनय् थुनाच्वंबलय् व न्हय्म्ह तःकेहेँपिं हानं अकस्मात अन वल। इमिसं व माकःयात घ्वाने घिनाः ग्वारा ग्वारा दयाच्वंगु चिकनय् क्वफात। व माकः चिकनं पुनाः अन हे सित। व माकः सिनावंसेंलि व तःखाःगु दरबार छगुलिं हे न्हय्म्ह तःकेहेँपिनिगु जुल। इमि नये त्वने व तीगु धन्दा मन्त। इपिं अत्यन्त धनाढ्य जुल। उलि याये धुनेवं इमिसं आः झीत वाना थकूम्ह बौ जूसां बौ धइम्ह बौ हे खः, सःतके छ्वये माल धकाः सल्लाह यानाः सःतके छ्वल। बौम्हय्‌सिनं नं आः म्ह्याय्‌पिं तःमि जुल धकाः खबर सियाः लय्‌लय्‌तातां वल। छेँ क्वय् थ्यनेवं यःमैं, यःमैं धकाः सःताः वल। म्ह्याय्‌पिन्सं नं बौम्ह वःगु सीवं यः अबु, यः अबु, छ लुँयागु लुखां दुहां वये ला कि, वहःयागु लुखां दुहां वये ला कि, सिँयागु लुखां दुहां वये धकाः न्यन। बौम्ह दंग जुयाः जि ला लुँयागु लुखां दुहां वये धकाः धाल। इमिसं थः अबुयात लुँयागु स्वानय् थकल। तलय् थ्यनेवं इमिसं बौम्हय्‌सित धुमधामं स्वागत सत्कार यानाः चय् प्यता ल्वसा तयाः भोजन याकल। उलि जक मखु, इमिसं बौम्हय्‌सित ज्वने फक्व धन सम्पत्ति समेत ज्वंका छ्वत। हानं इमिसं चिरिमांयात नं छ्वया हति धकाः धयाः बिदाबारी याना छ्वत। कन्हय् खुन्हु चिरिमांम्ह नं खुब दंग जुयाः न्हिसुमाय्‌पिन्थाय् वने धकाः वन। चिरिमांम्ह वःगु खबर न्यनाः इमिसं न्हापा बौम्हय्‌सित न्यं थें तुं न्यनाः चिरिमांम्ह धाःगु स्वानं थ्यंकल। हाकनं न्हापा थें हे चय् प्यता घासा ज्वरय् यानाः नकाः खुसि यात। अले कुने च्वनाः न्हय्म्ह म्ह्याय्‌पिन्सं झीत थपाय्‌चं ध्वाखा नकाः पित छुयाहःम्ह चिरिमांयात स्याये माल, ज्यू ला धकाः सल्लाह यात। इमिसं अन जंगलय् च्वंपिं विशाल व न्याय्‌यःपिं धाक्व सर्प, गौमन, इमू, बिच्छे, न्हय्‌बि इत्यादि बचःगःगु कसि छगलय् मुंकाः उकी चाकमरि कसि थें च्वंक नेपाली भ्वंतं भुनाः चिरिमांयात बियाः का, थ्व छगू यंके, हान्चा द्यनीबलय् क्वँय् प्वाः हे दक्व तिनाः याकःचा जक द्यनीथाय् च्वनाः थ्व कसि ल्हातं तुं ह्वखनाः थुकी च्वंगु लिकयाः न, छ हृष्टपुष्ट जुइक ल्ह्वनी धकाः बिया छ्वत। चिरिमांम्हय्‌सिनं न्हिसुमाय्‌पिन्सं धाःगु खइ धकाः बहनी द्यंगु बखतय् याकःचा जक छगू क्वथाय् क्वँय् प्वाः ह्वःप्वाः दक्व तिनाः कसि नापं तयाः कसि ह्वःखन। वं ह्वः जक छु खन, उकी च्वंपिं विशाल व ब्याक्क पिहां वयाः वत न्याः न्याः अन हे स्यानाबिल। कन्हय् खुन्हु भाःतम्हय्‌सिया कलाःम्ह उजुं दनाः मवयाः छु जुल थें धकाः खापा तछ्यानाः दुहां वनाः स्वःबलय् कलाःम्ह एकदम तग्वारा जुइक म्वानाः सिनाच्वंगु खन। छिमि चिरिमां मन्त धकाः म्ह्याय्‌पिन्त खबर छ्वत। व खबर सिसेंलि म्ह्याय्‌पिं सकलें अन वयाः वइगु काजक्रिया यानाः बौत इमिगु हे दरबारय् ब्वनाः सुखं तयातल। उलिच्या बाखं थुलिं, बाखं थुलि हे क्वचाल।